संगवारी हो, ए हरे हीरा बतर बजाज चौक बोलथे एला। यहाँ सल्फी बहुत मिलथे यार, जेन ला भी सल्फी पिए के शौक हे ते छुरा वाला हीरा बतर आ जाहू, क्योंकि सल्फी के पेड़ हे उस साइड बहुत सारा। बढ़िया शांत माहौल हे एदे। तो भैया के गाड़ी ह पंचर होगे, तेला हमन पंचर बनवाए बर आए हन संगवारी हो। गाड़ी पंचर होगे, हवा भरे हे भांचा ह। एकर नाम हे, एकर नाम हे बिल्लू, मस्त नाश्ता करत हे एहा। कुटरुम कुटरुम। अच्छा रिहिस हे। 4000 में आने हैं। 4000 में। तो कुछ नहीं करो रे मिट्ठू। लाल चाय। एमे हे दूध साथ में बिस्कुट। काम होवत हे, अब घर जाना हे। काम होगे पूरा, अभी भैया के प्लाट हे पूरा, ती सब्जी लगे हे। ये दे देख सकत हो आप मन ह। त अभी हमन ह रास्ता में रुके हन संगवारी हो, ये मोर संगवारी हे जितेन, जय जोहार करा। जय जोहार। अउ अभी हमन रुके हन एदे, एती देखाथों, पुल हरे एदे। अब एती जस्ट साइड में ना पहाड़ हे, जे पहाड़ हे जेला मैं हा हमेशा देखथों, एती आथों जाथों त, अउ देखात हव। ये पहाड़ के मैं अउ फोटो डाल दूहूँ संगवारी हो। ये पहाड़ ला मैं एकर सेती देखात हूँ, हर मौसम में ये हा हमेशा चट्टान की तरह खड़े रथे, मतलब पहाड़ की तरह मजबूती से खड़े रथे। चाहे बारिश हो, चाहे धूप हो, चाहे ठंडी हो, हर मौसम में यहाँ हमेशा तन के खड़े रथे, है ना। त हमन ला भी इसने अपन जिंदगी में जैसे कि मौसम की तरह हमेशा परिवर्तन होत रथे, हमेशा कुछ न कुछ प्रॉब्लम आत रथे या अउ कुछ समस्या आत रथे, त हमन ह घबरा जथन, टूट जथन। त ये पहाड़ से मैं यहाँ ये सीख लेथों कि हमन ला भी हमेशा मतलब ना मजबूत बन के ही खड़े रहना चाहिए, और जो भी प्रॉब्लम आत हे लाइफ में, त हमेशा ओकर डट के सामना करना चाहिए। और मैं आप मन ला भी कहूँ कि अगर आप कभी भी आप मन प्रॉब्लम में हो या कुछ भी ऐसे चीज़ होत हे जेकर से आप मन कमज़ोर महसूस करत हो, टूटे हुए महसूस करत हो, त मोर ये बात ला हमेशा आप मन हा याद रखो संगवारी हो। अउ वीडियो कैसे लगिस तेला बिल्कुल बताहू, अउ रवि छत्तीसगढ़िया ला सब्सक्राइब कर लू चैनल ला, आप मन ला इसने नया नया वीडियो देखे बर मिलही। तब तक के लिए धन्यवाद, जय जोहार। चल जितेन, घर चलबो का?